माँ मुदी लगाऊचु मुदी लगाऊचु हाँ कौन कर देखिए नुआ बो नुआ बो मुदी लगे कुआड़ जीव मो कुआड़ जीव हाँ यही नुआ बो मुदी लगौच गला मुदी लगौच गला हाँ बढ़िया किए देला किए देला किए लगे देला मुदी किए लगे देला दुर्गा माँ कहीं तो मुदी माँ तो मुदी कहीं कहीं तू कौन जाऊ कड़े हाँ माँ बाबू